डीजे सोनी। रामनगर बागाहा में घेराइल बारू, मैना तारे बल थोड़ पकड़ाइल बारू। गबुना लौडिया घेराइल बारू, रामनगर बागाहा में पकड़ाइल बारू। भैरो गज खैर पोखर वाल्मीकि नगर, परसौनी चौतारा छुआइल बारू। नवलपुर घुमेलू सतिया में, बबीधाना घुमेलू सतिया में। तोहा ढोरी रंगाई जिला बेतिया में, तोहा ढोरी रंगाई जिला बेतिया में, तोहा ढोरी रंगाई जिला बेतिया में। पागल बा जनपटिया घोघा पीछे लागल बा। गोबर हुरा ललिया पागल बा, साथी बातापुर पीछे तोरा लागल बा। कहे गोखुला ओढ़निया धरा घेटिया में, कहे मथुरा ओढ़निया धरा घेटिया में। तोहा ढोरी रंगाई जिला बेतिया में, तोहा ढोरी रंगाई जिला बेतिया में, तोहा ढोरी रंगाई जिला बेतिया में। भसुरा दिनु हो रंगी तकिया डुमरिया दुआ दिनु हो। ए बबी अजुआ सुगौली पीड़ा दिनु हो, धन कुटावा रंगी तोर दुआ दिनु हो। मुरली पिपरा मुजौना रंगी सतिया में, बीरज से राम बलि रंगी सतिया में। तोर जवानी नसाई जिला बेतिया में, तोर ढोरी रंगाई जिला बेतिया में, तोहा ढोरी रंगाई जिला बेतिया में। रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।